तेरे बाप का घर तै लेके आई थी के या शीशी? एक दिन में खाली कर देगी इसने। तो इसमें थप्पड़ वाली कौन सी बात है? अच्छा, थप्पड़ भी ना मारो इसके महारानी के। तो के हो गया माँ, इतनी छो में क्यां तै आ री है? मैं न्यू कहूँ बोले ना, चुप हो जा। के नाश करके आ री हो रसोई में? किमे ना, मन्ने तो चटनी बनाई थी बस। किमे ना, वो मशीन चलाई तने, नुए धर दी, हैं? के भुंडा हाल कर राख्या है? तो माँ साफ सफाई करूंगी रोटी बना के। तो पहले साफ सफाई करनी चाहिए ना, तू राह का खड़ी होगी, के लाग रहा है इन हाथां में? माँ, मिर्च के हाथ थे, च्याह तो धोऊं थी साबण ते। ओ हो हो, जणू तेरे बाप के तने घणी ऐश करी है। घर का सामान है म्हारा यो, नोट लाग गए इनके, फ्री का कोनी आ रहा। जब तो तेरा भाई इतनी लंबी काढ रहा था कि म्हारे धोरे तो जी सुखी छोरी छोरी है और किमे कोनी। तेरे भाई ने कहती, वो देता सारा सामान, कपड़े धोण तै इतने मशीन चाहिए, हैं? तो अठे मशीन है तो मशीन में ही धोऊंगी। के बात, कट गई है हाथ, हैं? जितना खावे उतना काम भी करया कर। तो माँ, कपड़े घणे हो जा, हाथ तै कितने क धोऊंगी मैं, सारा दिन लाग जा मेरा। तेरा बाबू धोगा के आके ना? अपने घर में काम भी करया ना, उरे उतना ही काम कर। तो माँ, काम करने तो मैं नाटदी ए कोनी। और नू बता तू, जो इस दुनिया में ही नहीं है, उन बात गैल क्यां तै बीच में लेके आया करे? बीच में तो लेके आऊंगी, उनकी तो जाम से तू बोलण ते भी गई। माँ, फिर भी जो भी आपने कहना, आप मेरे ती कह लो, मेरे माँ बाबू ने ना कहा करो किमे भी। तो मेरी बात सुन, एसी वाला कमरा में नहीं बैठेगी, समझ गई? और हाथां तै कपड़े धोगी, मसाला भी उसमें हमामदस्ता में कूटेगी। तेरे भाई ने ना दे रखे सारा सामान। ठीक है माँ, जिस ढाल कहोगी मैं तो उस ढाल कर लूंगी। करना पड़ेगा। साची बात तो या है ना, ऐसा ही इस घर में सब किमे आगे तै आगे मिले है, नाश कर रखा है। और जे इतनी अच्छी होती ना तू, तेरा भाई उरे आता, तेरी वो जात भी ना पूछे। माँ, इसी बात कोनी, वो थोड़ा काम में बिजी रहवे है, ज्यां तै ना आ पांदा। ओ, घणा ए काम है, बिजनेस है उसके तो। असली बात तो या है ना, उनने तेरे ते धक्का देना था, वो दिया दे। ये म्हारी छाती पै आके बैठी है तू, भुगतनी हमने ही पड़ेगी। तो ब्याही आड़े आ रही हूँ, तो आड़े तो रहूंगी। जबान ना लड़ा घणी, समझ गई? आड़े रहूंगी, कायदा में रह ले। क्यां तै रुक्के मारण लग रही है? अरे नीचे तक आवाज जा है। फिर जाण दो। देखियो, सारी शीशी खाली कर दी। इसे नू कोनी दिखे के नुकसान होण लाग रहा है। 1 घंटा हो गया उसका आगे नू नू लाग रही है। के बड़ गया इसका हाथां में इसा? इन्हें शीशी में जड़ेगी। हाथ धोण खातर ले रखी होगी या। तो फिर नू नुकसान करेगी इसका। एक बार धो लिए अपना, चल भाई। किसने कही है? सारा दिन उसमें नू लागी रहवे। शैम्पू की शीशी भी खाली कर रखी है, 2 दिन हो गए ल्याए ने। फिर तन्ने लेणी है के? छोरा ल्यावे से, इन्ने बरतणी है। के बात, नोट ऊपर तै पड़े है के? छोरा कमावे है, मेहनत करे दिन रात, जब आवे नोट। भाई लुगाई तो बहुत देखी तेरे तै तले तले। क्यों, क्या हो गया? अरे सारा दिन बहू के सिर पर चढ़ी रह तू। अरे नुकसान करेगी तो बोलूं तो, की है मेरा घर में। चलो नुकसान तो देखी जा, के बल्ली? के? तेरा आगे पीछे किम्मे कोनी, नू कोनी, शर्म आवे तने? साची बात से, सै के, एक वो भाई से, वो इसकी जात ए ना पूछता, फोन भी ना करे कदे। तेरे घर की बहू है ना, तो सब किमे इसे का ही है। हाँ, दाऊ सिर पे बैठा लियो इसने, सब किमे इसे का है, बारह बाट कर देगी घर का या। वा ए बात मैं कहूँ हूँ, बहू ने इतना दुखी ना करे, नहीं बुढ़ापा में टूकां के लाले हो जाएंगे तने। हाँ, या टूक दे है हमने, मेरा बेटा कमान लाग रहा है और अपनी किस्मत का खान लाग रही हूँ मैं। रे सुसरी रांड, तेरे इतनी बात समझ में कोनी आंदी के? इनने कमाणा, इनने बसाणा, तड़कै आप ही मर जाएंगे, ये बरतेंगे। एक तो मेरी बात सुन, गाली ना देओ मेरे ते, ठीक? मैं जे दिन बैठी हूँ ना, उतने दिन अपनी चलाऊंगी, इसकी ना चालण दूं इब ते पहला। तू ही चलाओगी, इसने बहू ने कर लेगी स्यामी। स्यामी होगी ना, उसे दिन जी काढ दूंगी। जो कर्म तू करण लाग रही है ना, जिस दिन तेरे कर्म आगे आगे, उस दिन बताऊंगा। मन्ने कौन से बुरे कर राखे हैं, अच्छे कर्म कर राखे हैं, जब इतने बढ़िया घर में रहन लाग रही हूँ। ठीक बोल रहे हैं। अच्छे कोन तेरे। के कर दिया इसा मन्ने? या भी किसे की बेटी होगी। ले बोल, फिर बेटी है तो किमे काम ना सिखाऊं के? इसने के बेरा कितनी के चीज कितनी महंगी आया करे, बतानी तो पड़ेगी। जिस दिन या कमावैगी ना, पसीने आवैंगे, जब बेरा पाटैगा कमाई क्यूकर होया करै। तो रुक्के मार के कौन बतावै है? प्यार तै समझा बिठा के, बेटी तन्नै बरतणा है, तेरे काम आणा है। हाँ, हाँ, प्यार तै समझाऊं, दाऊ इसनै शीशा में जड़ा दूं, ठीक? पूजा कर लूं इसकी बिठा के इसनै, जब ठीक सै। पूजा तै मेरे याद आई, तू सत्संगा में ये काम करण जा के, ये सीख के आवै है? रोज कहे मैं 2 घंटे सत्संग में बैठूं जाके उड़ै। सत्संग में भजन होया करै, पाठ होया करै। फिर तू क्यां तै कोनी सीखदी ये चीज? तो सीखण लाग रही, करण लाग रही। ना करो। अरे तू नुकसान होता देख लियो कोई? अच्छी बात कर रहे हो। खबरदार है, पाछै बहू दिखे मैं कह दी तो। समझ जाइए इस तरह मैं। नुकसान करेगी तो बोलूंगी। आए बड़े, अपना काम कर लो। खामखा लुगाइयां के बीच में आवैंगे, बेरा नी के हो रहा है। यो आदमी कदे नहीं सुधरै। अच्छी बात कहूंगी, इसनै न्याव लागेगी हमेशा। मधु, रोवै क्यां तै? रोण के सिवा रह भी के रहा है मेरी जिंदगी में? क्यों, ऐसा क्या हो गया? होण नै के न्यारा हो था, थमनै के बेरा कोनी थारे घर के माहौल का, जो इसमें चालता रहवै सारी हाण। देख, जो बात हुई है ना, वो बात बता दे। के कर लोगे फिर, बता दूंगी तो? कौन सा मेरा साथ दे दोगे? बताओगे जब तो। वे छोटी मोटी बात, तेरे घर तै तू के लेके आई है? तेरा भाई तेरी जात ना पूछदा, तेरे धक्के मार दिए। के है यो सब? छोटी छोटी चीजां खातर हाथ दे राखे राम नै तेरे तै। हाथ तै लत्ते धोया कर, मशीन में क्यों धोवै है? मिक्सी नू तोड़ दी, नू कर दिया। मैं तो साबण बरतण नै भी रहगी। देख मधु, साफ सुथरी बात या है, मैं माँ तै किमे कह नहीं सकता। जै आज किमे कहूँगा ना, तो उसके मन में के बात आवैगी कि लुगाई का गुलाम हो रहा है। जब तो मैं कहूँ थी, के फायदा कुछ भी बताने का? फायदा नहीं तो तू इन बातां लेके बैठे ही क्यों? जै तन्नै किमे कह भी दे है, तो कीड़े थोड़ी पड़ जाएंगे। क्यों? सुन के इग्नोर कर दिया कर। मैं के इंसान कोनी? मेरा जी कोनी, मेरा दर्द ना होता किसी चीज का? मान लिया, जिस चीज का कोई हल ना हो, फिर आपां ही बराबर हो जावां। मैं बराबर ही तो ना हुई कदे। बराबर हो जाऊं ना, तो किसे नै बोलण का मौका ना मिले। तो होणा भी क्यों है? कितने दिन के हैं ये? इब नू बेरा है ना, अक बेबस आगली सुन ले है, किमे कहवै तो है ना, उसी चीज का तो फायदा उठ रहा है। अर वा तो खुद एक औरत है, मेरे तो या चीज समझ में ना आ रही, वा इतना गलत किस तरह कर सकै मेरे साथ? उसका तो कोनी समझ में आ रही, कम से कम तू तो समझ जा। मैं तो समझ रही हूँ, जब बे चुप बैठी हूँ, जब बे एकलम बैठ कर रो ली हूँ, किसे आगे शिकायत करने की भी कोनी रह रही मैं। इब जो इतना टाइम निकल गया, और भी निकल जाएगा। और कौन सा एक इंसान का दिमाग सेम रहेगा, कदे तो बदलेगा। अपनी कमजोरी नै मजबूरी का नाम ना दे। इसी के मजबूरी है? मैं गलत चालूं हूँ, बाहर गेरूं हूँ, के कमी है मेरे में? क्यों मेरा साथ ना देते? मधु, क्यों मेरा हक में कदे भी ना बोलते? दोनों बार तो फंस रहा हूँ मैं, ना तन्नै किमे कह सकता क्योंकि तू अपनी जगह सही है, और माँ नै नू नहीं कह सकता कि मेरा कोई फर्ज ना बनता कि मैं उसतै किमे कहूँ। नू कहा करै, एक लुगाई का खुशहाल परिवार जब भी होया करै, जब उसका आदमी उसका साथ हो। अगर आदमी ठीक है ना, तो वा किसे भी मुसीबत नै हंसते हंसते झेल लेगी, चाहे सास ससुर फिर किसे भी हो, एडजस्ट कर लेगी वा। लेकिन जब आदमी कमी में हो ना, तो लुगाई का औखा हो जाए जीना। तै तो एक बात के पीछे पड़ रही है बस, मैं तेरी मेर ले लूंगा तो सब किमे सही हो जाएगा, ऐसा कुछ भी ना है। मेर लेने की ना कहती मैं, मैं सही गलत की बताऊं। मैं अपनी माँ नै बता, तू गलत करण लाग रही है। अगर मैं गलती करूँ तो मन्नै बता। अगर मैं या कोशिश करूंगा ना, उसका जवाब मेरा क्या होगा? पैदा मन्नै तू कर रखा है। हाँ, सोच तो पहले ही रखी नी के जवाब होगा, कुछ करण तै पहले ही। पर ठीक है, मेरी किस्मत है, भुगतनी तो पड़ेगी मन्नै। बार बार किस्मत नै दोष क्यों देवै है? तो और क्यां नै दोष दूं? ये छोटी छोटी बात टाली जा सके है। छोटी बातें बड़ी बन जाया करै एक दिन, और घर का नाश कर दिया करै। में इतनी ये समझदारी है तो क्यों होने दे नाश? बेरा तन्नै भी है कि तन्नै करणा के है। ठीक है, आखिर में मन्नै चुप रहना है ना, मन्नै बेरा इस बात का। मैं पागल हूँ। तेरी मान ली मन्नै, और मेरे भीतर लम चल रहा है, वो मैं किस तै सुनाऊं? मेरे ते सुना, मेरे ते बता के तकलीफ है। कदे सुनाई, कदे बोल्या? बेरा भी ना पाटता तन्नै के दुख चल रहा है के नहीं। हाँ, तो ना बताओ, आपकी गलती है ना। ना ना, मन्ने बेरा है, जिस समस्या का समाधान ही नहीं हो सकता, तो गा के फायदा भी के है? अपना भीतरला परेशान करना हो है। गलती होगी मेरे पे, मन्ने थारे आगे बताई किमे बात, कर लूंगी मन्ने जो करना है। बस मैं तेरे ते यही कहना चाहूँ, बार बार मैं नू बैठ के रोया ना कर, अपना जी फूके है तू, ठीक है? कभी शायद मेरे में जो आड़े भी कोई सुनाई ना करता। और उड़े माँ बाप कोनी, भाई है, वो जात ना पूछता। और उनके सिवा है के मेरी जिंदगी में, किमे भी तो ना। अड़े क्यां तै खड़े हो, के बात होगी? ना, कुछ कोनी होया। सुखबीर होर कान देखूं था। उड़े के आ रहा है? कुछ भी तो ना आ रहा। कई दिन हो गए नुए उदास उदास रहो, कोई बात होगी के? आ रही है। उनके घर में इतनी बढ़िया खुशी। के खुशी आ गई? इसी इसी खुशी तो सबके घर ना आवे है। अपना क्यां का दुख है? अपना जो उनके घर में उसकी बेबे आ रही है, उसके भाणजा, उनकी भाणजी आ रही है। फिर थम के चाह रहे हो? थारी भाण भी आवे के इस घर में? यार देख, मेरी बात सुन ले। तेरे कहण ते 2 साल कोन गया मैं अपनी भाण कै। तो आगे भी कोन जाणा? कदे नू सोचते हो कि हाँ, मैं मीठी मीठी बात करके ना और इसने मना ल्यूं, अक मैं आणा जाणा कर ल्यूं। थमने घणी चाहिए के भाण? उस दूसरे ने कोना चाहिए के? तन्ने एक बात का बेरा, अगर घर में अपने ना हो ना, तो कितना दुख हो। मेरी भाण कै तो दो दो भाई हैं, लेकिन फिर भी उसके काम कोई सा नहीं आंदा। क्यों? क्योंकि तेरी वजह तै। तेरी वजह तै क्यों? थारे माँ बाबू के लक्षणां की वजह तै। वे खुद तो चले गए इस दुनिया में तै, पर यो लपचेड़ है ना, यो म्हारा सर भांडा फोड़ गए। हमने झेलना है जिंदगी भर भी यो। जो इंसान इस धरती पे ही नहीं है ना, उसने कोस के कोई फायदा कोनी। अरे एक बात बता, उनने गलत के कर दिया? उनने जो उस टाइम पे करना चाहिए था ना, वो ही काम करया है। लेकिन तेरे ती इस बात की गलतफहमी है कि उनने गलत करया। गलती क्यों ना? गलती तो माँ बाबू की है। जो सारी टूम थी वो उस बेटा का नाम करवा दी, जो जमीन थी वह उस बेटा का नाम करवा दिए, दो प्लाट थे वह उस बेटा का नाम करवा दिए। क्यों, थम के जाम ना राखे थे के? एक बात बता, जो करया मेरे माँ बाप ने करया, और जिसका गेला करया वो मेरा भाई था, लेकिन इसका बीच में मेरी भाण कित आगी यार? उसने तो कुछ इसका बारे में बेरा भी कोनी। भाण बीच में क्यों आगी, बताऊं क्यों आगी? क्योंकि वा बात है कि भाण का है ना, जो भात होया, छुच्छक होया, जो भाण बेटी का करे है ना, जो जमीन जायदाद जो माँ बाप छोड़ के जावे ना, जो अपना बेटा पर जाती वे खर्चा ठावे है, तो तेरे ती के छोड़ के गए हैं जो तू जिंदगी भर उसका खर्चा ठावेगा? वो भी भाज गया आड़े तै, क्योंकि उसने बेरा था कि छोरी इस घर में आवेगी तो उसके खर्चे भी ठाणे पड़ेंगे। एक बात बताइए, और दिल पे हाथ रख के बताइए, थारे भी जमीन कोनी? तो सबर है, जमीन कोना तो। लेकिन फिर भी तेरे भाई तेरी दहलीज पे पैर टेके हैं। किस वजह तै? वे तन्ने भाण माने हैं, इस वजह तै। और मैं भी अपनी भाण ने भाण ए मानू हूँ, लेकिन तेरी वजह तै, तेरी आकड़, तेरी आड़, उसकी वजह तै मेरे पैर रुक रहे हैं, जो कि इसे घर ते ही सीमित रह रहे हैं। अर एक बात बताऊं, जितनी बात तू बोल रहा ना, उन बातां तै मेरे भीतर में कितना गुस्सा उठे है, तन्ने उस बात का भी बेरा है। अर तन्ने इस बात का ही बेरा है, जिस दिन यो गुस्सा ज्वालामुखी का रूप ले लेगा ना, उस दिन यो सब ने मैं समेट लेगा। एक बात बता दूं आपने, ये फोकी धमकी ना किते और दिखाइयो, और साफ साफ बता दो ना, अक मेरी भाण ने इस घर में लेके आऊंगा, यही चाह रहे हो ना, तो एक काम करे, अपनी भाण ने इस घर में बुला ले और मन्ने अपना घर ने भेज दे। शर्म कर ले लुगाई। शर्म भी मैं कर ल्यूं, शर्म तो थम कर ल्यो ना, सोच ल्यो किमे, अगर दिमाग दे रख्या तो भगवान ने। अगर थमने ही भाण चाहिए के किमे, उसने कोना चाहिए के? दो आदमी थमने थूकेंगे ना, तो दो आदमी उनने भी थूकेंगे, जो सबकी धड़ में धर रहे हैं। जो ये भगवान कर रहा है ना, मेरे हिसाब तै सही कर रहा है, क्योंकि तेरे अकल लगाणी भी जरूरी है इस भगवान ने। मेरा अकल कोई लगाणिया कोन्या। बहुत बढ़िया चीज दे रहा है, बहुत, मैं कहूँ, दुनिया की सबसे बढ़िया खुशी मिल रही तन्ने, जो कि तेरे घर में ना तो सासू ससुर है, ना तेरे घर में नणद आंदी। एक औरत नै इन्हें चीजां का चिढ़ होया करै है, जो तन्नै अपणे तै दूर कर राखी है। लेकिन एक बात बता दूं स्याणी, जिस दिन इन चीजां की तन्नै समझ आवैगी ना, उस दिन समय लिकड़ जाएगा तेरे हाथां तै। कोई बात कोनी। मैं एक ए बात कहूंगा तेरे तै, आज मैं क्यों करूं? बस इब हो ली बात खत्म, दोबारा ये बात मेरे आगे आणी नहीं चाहिए। अर इब्बे बता दियो, अक इस घर में मन्नै राखोगे या अपणी बाहण नै? नहीं तो बोरिया बिस्तरा बांध के चलती बणूंगी अपणे घर नै। समय बदलेगा। आज जिस टाइम पे मेरा समय होगा, उस टाइम में बताऊंगा। बात बहुत हो रही है। हाँ। सारा दिन है बंद बंद रहे हैं। बस जब पूरा छाप लें फिर ऐसा ही हो जा करै है बुआ। और तेरी तो बोली कती ए उस गाम की होगी रे। जब यूपी में रहण लग गए बुआ, फिर यूपी बरगी होणी है। हाँ, सही कही है किसे नै, जिसा देश वैसा भेष। हाँ। अच्छा और बता, रामधन का के हाल है? ठीक सै के तेरा बाबू? बस बाबू की तो तबीयत ऐसी ही हो जा। फिर बाबू कहण लग गया, अक अपणी बुआ के दिवाली आ रही है, डब्बा डुब्बा भी दे आ, और फिर आगे भाई दूज भी है। चलो, बढ़िया करया बेटा, के करां, वो चालण जोगा सै कोनी। जब पहलां आया करता ना, बहुत किमे लेके आया करता, कदे टाइम नहीं होक्या उसनै के भी ना जाऊं मैं, हर टाइम मन्नै आगे खड़ा पाया है वो। बेरा कोनी, भगवान नै इसा के कर दिया उसके गैल। देख ना, कति खटोली में बैठा दिया वो। सही कहा है बुआ, नू बता, भगवान के सामने किसी की चाली है आज तक? हाँ बेटा, किसे की कोनी चालै। फिर देख, तू ध्यान राखिए अपणे बाबू का, उसका सहारा तू ही है। मैं और भाई तो पूरा ध्यान राखां हैं बुआ, पर अपने सारे सिर चलने फिरने लग जा, फिर वो दिक्कत सी खत्म हो जा है। कोई बात कोनी, हो जाएगा ठीक, भगवान पे भरोसा राखो। अर नू बता, पढ़ाई पुढ़ाई किसी क चाल रही तेरी? बस पढ़ाई तो बढ़िया चाल रही है। और बेटा, तेरे बाबू ने बहुत मेहनत करी है रे। पढ़ो लिखो, तेरे बाबू का नाम रोशन करो, अच्छा काम करो। गांव में नू रुक्का पड़वा दो के है ना, रामधन के बालक बहुत कामयाब हो गए। बुआ, टेंशन ना ले, जितना तू सोच रही है ना, उससे चार कदम आगे ही चलेंगे। बस बेटा, थारे तै यही उम्मीद सै। बाबू। हाँ। ये फेर कर देंगे डांगर इस तरह ही। तो दुखी हो रहा है। तार ला दिया इब तो। ठीक सै, आड़ै तो तार लगा दिया, घर नै संभाल ले। घर कित सरक गया? सरकण वाली कौन सी बात होती है? माँ उल्टी सीधी बात करे जा उसके गेल है, उसका दिमाग खराब रह जाए, वा मेरे तै कहवै। इस रांड ने तो खून खा लिया भाई। अर तू के सोचै है, मन्नै के समझाई कोनी? जमा हाथ जोड़ जोड़ के समझा ली, गुस्सा मन्नै कर लिया। वा ए तो सारा काम करे, सारी मानण लाग रही, फिर भी कसर रह जा है। भाई, वो नू कहा करे, कई बार खसम की नहीं माने, औलाद की मान ले। म्हारी मान लेगी जब तेरी कोन मानती। उल्टी बात करे बाबू, मन्नै खाण नै आवैगी। अरे बेरा कोन तन्नै? मेरा था आ गया उसनै, बेरा है, गुस्सा करके रह जाएगा। अर मरोड़ी तू ए ला सकै भाई। म्हारी उम्र होगी, माँ लागे है, के बोलां? ना बोला, सौ दाव हो हैं, न्यारा हो जाऊंगा, चला जाऊंगा छोड़ के, फिर देखिए सीधी नहीं हो जा तो। बाबू, फिर थारे बरगे टोकेंगे, के बात करण लाग रहा है? या बात मैं तेरे ती कहण लाग रहा हूँ ने। नू कहा करे, घी सीधी आंगली तै ना लिकड़ै ना, टेढ़ी करनी पड़े बेटा। अरे तन्नै बेरा है, उसकी बुद्धि कितनी सै? बुद्धि आला तो मन्नै बेरा है बाबू। क्यों आधा दिन घर तै बाहर बैठा है, वो चुगले चाट्यां में ध्यान रहे है। म्हारी बहू नू, तेरी बहू नू, वो सुण्या हो, हर आड़े घर ना आके रोब झाड़ दे हो। सारी ऐसी तैसी बाहर की हो रही है, बाहर बैठे हैं, जो दिमाग में बड़ जा है, वो फतूर बांट दे आके घर ने बस। पर मेरे तो एक बात समझ को नहीं आंदी, दो दो माला घाल रही है गल में, टिक्का एक नाड़ पर लगाओगी, एक माथा पर लगाओगी, इसका मतलब क्या रह गया? वो बस खाली दिखावा है, लुगाइयां बैठ के सत्संग कर ले, सत्संग में दिमाग में किमे ना बड़ता, दिमाग में वे बात रहे है कि वा परेशान क्यूकर करनी है, उसको जाके के बोलना है, सारे काम करते करते भी कमी छांट देगी, यो काम रहेगा माँ का तो बस। परसों मैंने मेरी आंख्यां देख्या है, उड़ै वो कृष्ण भगवान की आ रही थी वा। वो झांकी काढण लग गए। हाँ, सिर्फ लुगाई के मकसद है, दो केला खातर टूट टूट के पड़ रही, एक लुगाई ने दो बार ले ली, तीसरी बार के ये जागरण करेंगी के? घर तै लिकड़न का बहाना चाहिए बाबू, असली बात तो यह है। ठीक सै, जब तू मेरे गेल खड़्या है ना, रच दूंगा ये सौदा मैं, कह दूंगा न्यारा कर। तू दिक्कत ना माने, अर मैं कहण लाग रहा हूँ, इलाज तू ही करेगा तेरी माँ का। बस मैं तेरे गेली हूँ। काल तू बुरा ना मान जिए। किमे कोनी मानूं, उस रांड का मन्ने बेरा है। ठीक। उसने तो घर का नाश कर दिया सारा। छोरे का भी टेंशन कर दी खामखाई ने। भाई तै इतना सामान ल्याया दिवाली के सीधे पे, बस बुझ जाए मत ना। देख, मेरी सासू के दो सूट ल्याया, दो मेरे ल्याया, हैं, अर बालकां के इतने सुथरे सुथरे सेट लेके आया, अर मिठाई के तो बुझ जाए ना, पाँच छह ढाल की मिठाई लेके आया, अर इतना फल फ्रूट लेके आया, बस बुझ जा मत ना। मैं तो चौड़ी होई हांडूं कती, पहुंचाऊंगी थारे भी सांझ ने। ठीक सै, पहुंचा दिए, तेरी तो मौज है। और? एक म्हारी देख ले वा, एक के भाई सै, अर या एक ए सै उनके बाहण, इब ताईं है ना फोन भी ना करया है। कर तो आपां ए हो ज्या काकी, जब थारी बहू में खोट सै, तो वे कितने एक ताण तुड़ावेंगे, कितने एक हाथ पां जोड़ेंगे अर कितना एक सूधापण दिखावेंगे। ठीक कह रही है तू, या सै ए निकम्मी। काकी, बता, या तो गलत बात सै। के बेरा थारी बहू में किमे खोट हो, ज्यांतै ए ना आए हो। जाऊं घरां, इब देखूंगी, मैं बताऊंगी उसने। मैं न्यू सोचूं थी, ए ले, हाँ, मान जाएगी, मान जाएगी, पर कोन्या माने या। आडे हाथ धर के ले ले, न्यू कह बता के कांड कर कै री है इसा, जो तेरे भाई भाभी तन्ने बूझते कोन्या। किमे न किमे तो गलत करया ही होगा अगली ने, ना तो मेरे भाई भाभी नै देख ले ना, मेरे भी तो एक ए सै, अर आए त्योहार पर कती आगे खड़े पावें सैं। हो रे, मैं तो देखूं हूँ कई बार, आए रहे हैं बेचारे वे तो, और इतना झोला भर भर के लेके आवे हैं। और सांझ नै आइए, तन्ने सूट दिखाऊं। ठीक सै, तो आऊंगी जरूर, पहला तो उससे की खबर लेऊं मैं। चल ठीक सै, मैं भी चालूं तेरी गेल उड़े ती, म्हारा गितवाड़ में जा थी मैं। हाँ, आजा तो। बहुत बढ़िया। शर्म आवे के तन्ने किमे? क्या हो गया माँ? उघाड़ा सिर तू छात पे खड़ी, कोई देखेगा तो क्या कहेगा, इनकी बहू न्यूए है। माँ, कोई ना खड़्या अड़े, मैं तो ज्यांतै खड़ी हो गई थी। तन्ने के बेरा, आदमी कित कित तै देख ले हैं, दूर तै ही दिखे हैं छात पे खड़े होए बाद। कोई बात ना माँ, आगे तै ध्यान रखूं। ध्यान ए तो कोन राखे। Our new बता, कद आवै तेरा सीधा, सब खा लिए गली में। माँ, आ जागा, इब तो दिवाली में टेम है। कै दिन रह रहे हैं, कै दिन रह रहे हैं? इब क्यां नै बोलेगी, दही जमगी मुंह में। तो आ जाएगा माँ, इसमें न्यू छोह मारा। हर त्योहार पे तू न्यूए कह है, आ जाएगा मेरा भाई, आ जाएगा सीधा, आ जाएगी कोथली, वो आवे कोनी फिर। बीच में रुक जा है के? तेरे भाई के धरती में हाथ टिक रहे हैं, न्यू बता। न्यू बता। तो कब है, जितना उसका ब्योंत हो है, उस हिसाब तै सामान लिया हुआ अगला। ये बात है, हर बार उसका ब्योंत ए कोनी होवे, लिया आवे 200-200 वाले सूट, वे सूट है ना, मैं बर्तन मांजण आली ने देऊं हूँ। तो के बात होगी माँ, ल्यावे तो है ना, कम तै कम सीधा आवे तो है मेरे। वो नाम नाम करे है, जी तै कोन देवे किम्मे भी चीज। के बात होवे, खावे कोनी के? हैं? तेरे नाम का किम्मे कोनी उनके धोरे। दूसरे की चीजां के ऊपर क्यां तै मुंह धो रही है तू, पूरा तो अपना घर तै पाटेगा। वे तेरे अपने हैं, दूसरे कोनी। अरे क्यों मान सम्मान होया करे, मैं लेण की भूखी कोनी। तो मेरे भाई भाभी ने ब्याह दी, मान सम्मान के हिसाब तै लेण तो लाग रहा सौदा। बोलना ना मन्ने, एक तो मेरा है ना खांसी हो रही है, बुलवान लाग रही उरे, ल्यान लाग रहा, नाम करे बस, तेरे तै बता दी मन्ने। वा कालिया की बहू है ना, रेखा, उसका भाई है ना, 20 तो सूट लेके आया है, और खाण का सामान, उसकी तो कोई होड़ ए कोनी, बैग भर के लेके आया है। माँ, उसका भाई का तो तन्ने बेरा ही है, ठाड्या ब्योंत सै, ले आया। तेरे भाई कती ए नंगड़ है के? उसने म्हारी इज्जत का ख्याल कोनी कती भी। साल भर का त्योहार हो है, किमे तो देना चाहिए उसने। देखी ना इसी, तन्ने किमे समझे कोनी वो। जब ना तो आता, ना फोन करता, ना किमे सीधा कोथली देता वो। अर जब किमे नहीं था, तो अपना ब्योंत देख के ब्याह होया तन्ने। ब्योंत तो माँ थारे ती बता ए दिया था, जिसा था। ये तो हमने न्यू बेरा था के किम्मे भी ना देंगे ये, कती ए धरती में हाथ टिक रहे हैं उनके। इतना बढ़िया परिवार मिल गया, घर मिल गया, फिर भी न्यू ना देखे ना, अगले की इज्जत का सवाल सै। ये मुंह बना के चाल दी, बोली जाऊं रे मैं पागलां की तरियां। थारे तो शर्म सै ए कोनी, म्हारे तो है इज्जत। मधु, या ए सोच तो रिश्ते खत्म कर दे है। वो मेरे कोनी आंदा, मैं क्यों जाऊं? कोई बात नहीं। भाई। कुंडा भाई। भाभी राम राम। तेरी राम राम है। किस तरह आगी मूंड नै ठा के नै? के धर राख्या तन्नै आड़ै? धरणा तो के था जी? भाभी न्यू क्यां तै कहण लाग रही है? और के कहूँ? थाली लेके तेरी आरती तारूं के? तो मैं के थारे तै मिलण भी ना आ सकती? कोनी आ सकती। के धर राख्या तन्नै? छोड़ राख्या के मिलण जोगे? आज हले रे मूंड नै ठा के, तीसरे दिन झोला ठा के नै। और ओ हाँ, खाली हाथ आगी, के बात, मुँह काण आई है के? किसे नै रोण आई है? भाभी न्यू ना कहवै तू, बड़ी उम्मीदां तै आई हूँ तेरे धोरै। कम तै कम भीतर तो आण दे मन्नै, आड़ै लोग देखेंगे तो के। तू भीतर की बात करे है, मैं तन्नै गेट आगै भी ना खड़ी रहण दूं। अड़ै तै मारूंगी बगा के तन्नै। क्यों? तो ये अपणा भाई तै मिलणा चाहवै है। बस जी, मैं तो ना करती, मैं इसतै बात करण लाग रही हूँ ना। भाभी, यो कोई और कोनी जो इसतै बदतमीजी तै बात करे तू। मेरे ती कह ले जो भी कहणा सुणना है। ओ, मेर भी आवत ना तो, अगर इतनी शर्म होती तो न्यू खाली हाथ आंदा के यो? केळां की फली ल्याण जोगा कोनी होया यो, इसा बटेऊ है यो, डूब के मर जाए इसे बटेऊ तो। मधु। बटेऊ वाले लक्षण कर रहा के यो? मधु। थोड़ी बहुत ऊपर आले तै डर ले भाभी। कोई बात कोनी, वो मेरा काम है, मैं ऊपर आला तै डरूंगी या नीचे आला तै डरूंगी। ये बेशरम है। नाम की चीज कोना। इन्हें कोई फर्क ना पड़ता। फिर बेशरम के करण आए हो, जाओ ना आड़ै तै। इन्हें के बेरा, भाण के चीज हो है, रिश्ते नाते के है। इसी इसी भाणां नै चाहिए भी कोन्या। किते की भाण है? लेण की आग लाग रही होगी, जिद आई है मूंड नै ठा के नै। मन्नै के बेरा तू आण कड्डे है, नहीं तो गेट भी ना खोलूं अब मैं। मन किते की। तो भाई, एक बार मेरी बात तो सुण ले, न्यू थोड़ी ना होया करे। अरे मेरी के इज्जत रह जाएगी, न्यू कह देंगे तेरा भाई कोनी आया। तो एक बार भाभी नै मना भी ले भाई एक बार। तो भाई। क्या हो गया? वो कुछ ना, मेरे भाई का फोन था। देखिए, वो न्यू कहवै है कि मैं तेरे सीधा कोथली ना दे के जाऊं, और ना मैं तेरा आऊं, तेरी भाभी नाटै है। न्यू थोड़ी ना होया करे। सही है करे, उसने के गलत करया? बता के गलत करया? जिस औरत नै किसे दूसरे की भावना का बेरा नहीं पाटा ना, उसके भीतरले में के चाल रहा है, उसके कितना दुख हो रहा है, तो उस औरत के लिए तो यो सब होणा था। तो क्यूकर बोलण लाग रहे हो? जो भी बोलो सोच समझ के तो बोल ल्यो। मैं आज तै पहला ही बोल्या करता, लेकिन कदे मेरी चाली ना। हमेशा तो लुगाई सिर्फ और सिर्फ तेरी चाली है, और मैं भी कुछ नहीं बोलूँगा, मैं तो सही और मानूंगा। भगवान नै तेरे ती जो दिन दिखाया है ना, मन्नै इसे दिन खातर बहुत पहला कह दी तेरे ती, तेरी गेल यो सब घटणा है, और आज घट्या है। तेरे आगे वे कर्म आए हैं घूम के, जिसे कर्म तन्नै करे थे। अरे सही है, हर घर में इस तरह लड़ाई होवे है, लेकिन तन्नै, अरे उस दिन मेरी भाण आई थी इस घर में बड़ी आस लेके, बटेऊ भी आया था, लेकिन तन्नै उन आदमियां की इज्जत करी। अरे न्यू कह्या करै, मर्द आदमी कदे ना छेड़ै घर दुश्मन आए नै। रागणी सुणी होगी वा, सुणी है ना? लेकिन वा सच्चाई है। जो सब तन्नै करया है, मेरी भाण भी भीतर तै घुट घुट के मरी है, जद उसके घर नै उसका भाई नहीं पहुंचा। बस इब कितनी सुणाओगे? मन्नै एहसास हो गया कि मन्नै बहुत बड़ा गुनाह करया जीजी गेल। वो कह्या करे कि जो मैं अपनी ननद गैल करूंगी ना, तो मेरे गैल भी कोई न कोई इसा ही व्यवहार करेगा। कोनी आई तेरे समझ में? ना। आज तेरै ठोकर लागी ना, जद आई समझ में। हर दिन, हर वक्त मैं यही बात कहा करता, स्याणी समझ जा, समझ जा, लेकिन तेरै एक अक्कल भी नहीं लागी। क्योंकि जद आज तेरे भाई नै तू ठुकराई ना, तू या भी बात सोच ले, तू भी किसे की ननद है ना। बस मेरे समझ में आ गई। इब एक काम करो, तम भी चलो जीजी घर, मैं भी चलूंगी, मैं माफी मांग लूंगी। क्यों मांग लेगी? अर क्यों जाऊंगा मैं? तो मैं इतनी बेइज्जती हो ली उस घर में मेरी, इब जाऊंगा, वे इज्जत कर लें के? कोई बात कोनी, मैं माफी मांग लूंगी। जो भी कुछ सुणाऊंगी ना, मैं कह दूंगी मेरी गलती है, मेरे तै सुणा ल्यो। पर चलो, एक बार मेरे कहण तै चलो, आज के बाद मैं कदे कुछ ना कहूँ और मैं बुलाया करूंगी इसनै। एक बात सोच लिए, आज तो तेरे या ठोकर लागी है, तू अपनी गलतियां का एहसास करण लाग रही है, तड़के फिर इस तरह हालात आ गए ना। कदे कुछ ना कहूँ मैं, कदे कुछ ना कहूँ, बस लास्ट बार माफ कर दो मन्ने। ठीक है, चल, चलांगे। उरली कानी आ जा एक बारी, जवाब दे मन्ने। हाँ, एक तो ऊपर चढ़ के बैठ जा है, नू बेरा है, बूढ़ी के संग ना रह। घर ने गई थी अपने, के लेके आई? ले आई हाथी घोड़े, दिखा तिगनी, कितसिक सैं वे? माँ, धरे हैं नीचे बैग में। वे तीन सूट सैं, ना इसमें मीठा किमे, हैं? कै दिनां में गई थी घर ने, यो दिया के तेरे भाई ने? बड़ाई तो तू इतनी करे है देश बिना की। माँ, मैं तो किते ना बड़ाई करती, मैं तो सारी हाण एक ए बात कहूँ, जिसा ब्योंत सै उसा दे दे अगला। तेरे भाई का कदे ब्योंत भी ना होणा, थारे मुंह पे या रहे बात हमेशा। जो नू कहने म्हारा ब्योंत कोनी, ब्योंत कोनी, उनका कदे ना होवे ब्योंत। माँ, सारी हाण तू लेण देण की चीजां के पीछे क्यां तै पड़ी रहे है? जब नू कह दे। हाँ, के बात है? अरे के बात हो थी? मैं नू कहूँ हूँ, सबके सीधे आ लिए गली में। हाँ। हैं? तेरा आया के है? या इब घर ने गई, कै दिनां में गई है? इसका भाई का फर्ज कोन था किमे ढंग का दे दे? पर मैं लोगां ने के दिखाऊंगी? के बात है? लोगां तै घर चाल रहा म्हारा? के दिखाओगी लोगां ने? जब देखे इसके पीछे पड़ी रहेगी। म्हारी इज्जत का सवाल है, के कहूंगी वो? एक बहू इज्जत बढ़ेगी के? बहुत अमन है। आज तू इतनी ऊंची आवाज में क्यूकर बोलने लग रहा है? सही बोलूं हूँ, ना बोलूं तो जीणा हराम कर देगी इसका। बहुत बढ़िया, इस बहू का कारण तू मन्ने सुनाण लाग रहा है। तो कितने एक दिन चुप रहूं, बता मेरे। इसका कसूर क्या है? कसूर यो सै, इसके किम्मे कोनी आगे पीछे। मैं उसके आगे पीछे है। वाह बेटा, जिसने पाल पोस के इतना बड्डा कर दिया, जीण का तरीका सिखाया, आज तू उससे इतनी ऊंची आवाज में बात करे है। के बात माँ? बात सुन मेरी। के है? हाँ, दोहरी है। तू अपमान करया करती दूसरे का, जित तो तन्ने बढ़िया लाग्या करदा, आज तेरी बेइज्जती हुई है तो तेरा दुख होया। वाए तो कहूँ, इस पे के बीतती होगी? बता, पीछे पड़ी रही तू तो, या तो माटी की बन रही है। या तो बिराणी जाई सै, तू मेरा जाम है, मन्ने नू सुनावेगा के तू भी? थमने तो ब्याह करवाया था, थमने रिश्ते बनाए थे, जीवन भर निभाऊं अक नहीं निभाऊं, बोल। या तो नू सोचा सारी उम्र इसका गुलाम बना रहे। भाई। तबीयत ठीक सै तो? राम राम मौसी। राम राम मौसा जी। राम राम बेटा। मौसा राम राम। राम राम बेटा। और जी, आप ठीक हो? ठीक सै भाई, एकदम तो चढ़ तक। बस जी, किसे के आँखां बंदी पट्टी उघड़ गई थी। ले माँ, इसका भाई भी आ गया, इसकी भाभी भी आ गई। ये बता दे तन्ने के चाहिए? मन्ने तो के चाहिए, इन्ने बेरा कोनी के दिया करे छोरी तै, हैं? इसके भी तो बहू आ रही है। आए बेटी, तन्ने कोनी बेरा के, के फर्ज होवे भाई भाभी का? मौसी, सारा बेरा है, और जो भी फर्ज होवे है ना, बस सारे पूरे करांगे हम। इब तो सो थे थम। टेंशन ना ले मौसी, आज लग जो नहीं निभाना है हमने, वो पूरा लेके आए हाँ। आज का बाद मनु ना कह दिए, मेरी भाण का कोई भाई कोनी। उसने अपनी भाभी ने माफ कर दिए। मैंने जो करा, बहुत गलत करा है। अरे मेरे समझ में आ गई कि जो करेगा वो भरेगा। और मैं अपना भाभी, तो मेरी देहली पा गई। ये बहुत बड़ी बात है मेरे खातर तो। मैं तेरी देहली पे कोनी आई, इब तू भी मेरी देहली पर आया करेगी। और मेरी कोन्या, वो तो तेरी है। ठीक है, तो उसका तो माफ कर दिया। मौसी, ये बता तन्ने के चाहिए? माँ, ये बेबकी में बाकी है के? लोग की सोचेगी, ये तो सारे ने देख लिया होगा, घणे बड़े हैं, उन्हें देखे नहीं होगे जो तेरे पे बात मारा करते हैं। भाई, देखे होंगे जरूर। अर मन्ने धन माया किम्मे कोनी चाहिए, बस लुगाई नू कह्या करती, थारे ना इस बहू किम्मे कोनी, जा तै मैं सुनाया करती इसने। ठीक सै, इन्ने अपनी मानी या, ये अपने दरवाजे पे आए, अच्छा लाग्या, इसका भी मान सम्मान बढ़्या अर गैल म्हारा भी। बेटा, बस मैं तो नू ए चाहूँ थी। मौसी, एक बात बताऊं के? मान ले इसका तो भाई था, लेकिन जिस भाण का भाई नहीं होंदा, वा भी तेरे की तरियां सोचती होगी। तू तो समझदार है, तू तो सत्संगां में जावे है और अच्छी अच्छी बात सीखे है। तू लुगाइयां तू नहीं समझा सके जी। भाई, ये किमे सीखण कोन जांदी, उड़ै ये करण जा है, भगवान भी लपेटां में ले लिया इनने। बस कर स्याणा, इब कितना सुणावेगा, आगी मेरे समझ में। सही सुणाऊं हूँ, दूसरा की सुण के अपणा घर पाड़ण लाग रही थी तू। आपने कोनी बेरा, जै लुगाई के पीछे कोई ना हो ना, तो उसने सौ सुणनी पड़ जाया करे। अर इब तो इसका भाई इसके गैल है, मन्ने किमे कोनी चाहिए। आज पाछे किमे नहीं कहूगी ना बहू ने? ना, ना। गलती मान ले बहू ने। ना, ना। मधु, बेटी माफ कर दे। हाथ जोड़ के शर्मिंदा ना।